नमस्कार, KNN सिटी न्यूज मराठी मध्ये आपलं स्वागत। एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर। शहरातील चन्नम्मा सर्कल पासून गणपती गल्लीपर्यंतच्या रस्ता डांबरीकरणाला सुरुवात। आमदार अनिल बेनकेने दिली कामकाजाला चालना। डेकोरेटेड लाईट बसवण्याच्या कामकाजालाही करण्यात आली सुरुवात। सौदत्ती तालुक्यातील सोगल सोमनाथ देवस्थान झाले जलावृत। सौदत्ती मध्ये मुसळधार पावसाने लावली जोरदार हजेरी। सोगल सोमनाथ मंदिर परिसरात ओसंडून वाहत आहे पाण्याचा प्रवाह। शहापूर मधील बँक ऑफ इंडिया सर्कल पासून ओल्ड पीपी रोड पर्यंतच्या रस्ता निर्माण कामकाजाला गती। महानगरपालिकेने हटवली रस्त्याजागी असलेली घरे। लवकरच होणार रस्ता निर्माण कामकाजाला सुरुवात। आता पाहूया सविस्तर बातम्या। शहरातील मुख्य केंद्र चन्नम्मा सर्कलपासून गणपत गल्लीपर्यंत रस्ता डांबरीकरण कामकाजाला उत्तरचे आमदार अनिल बेनकेंनी चालना दिली। बेळगावचे मुख्य केंद्रबिंदू असणाऱ्या मार्गाचा विकास करण्याच्या कामकाजाला आमदार अनिल बेनके यांनी चालना दिली आहे। शहरातील चन्नम्मा सर्कल पासून गणपत गल्लीपर्यंत रस्ता डांबरीकरण करण्यात येत असून बेळगाव जनतेच्या मागणीनुसार या ठिकाणी डेकोरेटेड लाईट लावण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे। बेळगावचा केंद्रबिंदू असणाऱ्या चन्नम्मा सर्कल पासून गणपत गल्लीपर्यंत अनेक मिरवणूक काढल्या जातात व यावेळी अनेक समस्या भासत असल्याने या मार्गावर काही सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार बेनके यांच्याकडे करण्यात आली होती व याची दखल घेऊन या कामकाजाला आमदार अनिल बेनके यांनी चालना दिली आहे। बेळगाव अति महत्त्वाचा मार्ग आहे। चन्नम्मा सर्कल टू हेमू कलानी चौक ಆ ಏನು ರಸ್ತೆ ಅದ ಆ ಎಲ್ಲ ಮಿರುಣುಕಿ ರಸ್ತೆ ಅಂದರೆ ಗಣಪತಿ ಉತ್ಸವ ಮಿರುಣುಕಿ ಇರಲಿ, ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಜಯಂತಿ ಮಿರುಣುಕಿ ಇರಲಿ, ಶಿವ ಜಯಂತಿ ಮಿರುಣುಕಿ ಇರಲಿ, ಜೊತೆ ಜೊತೆ ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್ ಅವರು ಜಯಂತಿ ಇರಲಿ, ಯಾವುದೂ ಮಹಾಪುರುಷದ ಒಂದು ಜಯಂತಿ ಇದ್ರೆ ಈ ಮಾರ್ಗಲ್ಲಿ ಹೋಗೋದು ಒಂದು ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಇದು ಮಾರ್ಗ ಮಹತ್ವದ ಮಾರ್ಗ ಭಾಳದಿಂದ ನನಗೆ ಭಾಳ ಜನರು ಇಲ್ಲಿ ಡೆಕೋರೇಟಿವ್ ಲೈಟ್ ಹಚ್ಚಬೇಕು, ಶಿಶು ವಿಕರ ಮಾಡಬೇಕಂದಮೇಲೆ 3,20,00,000 ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಈ ಎಲ್ಲ ಮಿರುಣಿಕೆ ಮಾರ್ಗವನ್ನು ಡೆಕೋರೇಟಿವ್ ಲೈಫ್ ಹಚ್ಚಿ ಶಿಶುವಿಕರ ಮಾಡೋದು ಒಂದು ಇವತ್ತು ಪೂಜಾ ಮಾಡಿದ್ದೀವಿ। ಜೊತೆ ಜೊತೆ 50,00,000 ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿಂದ ಗಣಪತಿ ಗಲ್ಲಿ ತನಕ ಒಂದು ಟಾರ್ ರೋಡ್ ಮಾಡೋದನ್ನು ಇವತ್ತು ಪೂಜಾ ಮಾಡಿವಿ। ಒಟ್ಟಾರಾಗಿ ಇವತ್ತು 2,00,00,000 ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಈ ಮಾರ್ಗದ ಶಿಶುವಿಕರಣ ಕೆಲಸ ಸಲುವಾಗಿ ಭೂಮಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ। ಜನರ ವಿನಂತಿ, ಅವರೆಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡಬೇಕು। ಯಾರು ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಅವ್ರಿಗೂ ಹೇಳ್ತೀನಿ, ಈ ಮಾರ್ಗವನ್ನು ಒಳ್ಳೆ ಮಾರ್ಗ, ಶಿಶುವೀಕರಣ ಒಳ್ಳೆ ಆಗಬೇಕಂತ ಅವ್ರಿಗೂ ನಾ ಹೇಳ್ತೀನಿ। या संपूर्ण कामकाजासाठी एकूण 2 कोटी खर्च करण्यात येत असून या कामकाजामुळे मिरवणुकी दरम्यान नागरिकांना अधिक सोयीस्कर होणार आहे। याआधी या कामकाजाला चालना देण्यात आली पाहिजे होती, पण उशिरा का होईना या कामकाजाला अखेर सुरुवात करण्यात आली आहे। यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते। महादेव पवार, KNN सिटी न्यूज, बेळगाव। सौदत्ती तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रसिद्ध देवस्थान सोगल सोमनाथ पूर्णपणे जलमय झाला आहे। सौदत्ती तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान सोगल सोमनाथ हे पूर्णपणे जलमय झाल्याचे दिसून आले आहे। सौदत्ती तालुक्यामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे सोगल सोमनाथ मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी शिरले असून भाविकांना मंदिरात जाण्यास प्रवेश बंदी घालण्यात आली आहे। कारण मंदिर परिसरामध्ये वाढत असलेला पाण्याचा प्रवाह जलद होत असल्याने नागरिकांना धोका निर्माण झाला आहे। सोगल सोमनाथ येथे मंदिराच्या परिसरात साचत असलेले पाणी धबधब्याच्या स्वरूपात खाली कोसळत आहे। मुसळधार पावसामुळे सोगल सोमनाथ परिसर पूर्णपणे जलावृत झाला आहे। येथील स्थळीय नागरिकांकडून गाभाऱ्यातील पाणी काढण्याचा प्रयत्न चालू आहे। आता वेळ झाली छोट्याशा विरामाची। तुम्ही पाहत राहा KNN सिटी न्यूज मराठी।
वॉट अ प्रेजेंट सरप्राइज। कौन है? अरे वो मेरी फ्रेंड आरती है। तेरी शादी तो अटेंड नहीं कर पाई लेकिन सोचा मिल लूं। वैसे जीत कहाँ है? वो अंदर है, बैठो ना। वाव जया, बहुत सुंदर लग रहा है। वैसे सच को तुम्हारी पर्सनालिटी पे जज रहा है। आखिर चॉइस किसकी है? थैंक्स। अच्छा तो कर्टन्स की तारीफ कर रही हो? अमरकॉन कर्टन एंड फर्निशिंग, यहाँ है नए लुक, कलर और स्ट्रक्चर के बेहतरीन कर्टन फर्निशिंग की वैरायटी, जो आपके घर और ऑफिस की शान बढ़ाए। अमरकॉन कर्टन एंड फर्निशिंग, खड़े बाजार, बेलगावी। जले दीप अंगना में होगी रोशन दुनिया, पलकों तले छा जाए चांद तारों का साया, रंगोली में खिले रंग खुशियों की भी तरानी, तन मन झिल मिल जाए हर पल होंगी सुहानी, ये अटूट बंधन खिले हर आशियाना, रंग वस्त्रों का खजाना मन भाए आराधना, रंग वस्त्रों का खजाना मन भाए आराधना, आराधना मारुति गली बेलगाम, मन भाए आराधना। बेलगाम वासियों के पसंद में उतरा उड़ान बार एंड रेस्टोरेंट। सोशल डिस्टेंसिंग का ख्याल रखते हुए हमारा स्टाफ देता है बेहतरीन सर्विस का विश्वास। यहां है पार्टी और फंक्शन के लिए 3 आलिशान हॉल, कारपोरेट डिनर मीटिंग के लिए 3 अलग कक्ष, आईपीएल मैच देखने के लिए 3 बड़े स्क्रीन की विशेष सुविधा। इसके साथ ही साफ सुथरा किचन, जहां हमारा वेल क्वालिफाइड स्टाफ देता है क्वालिटी और हाइजीनिक फूड की गारंटी। तो फिर खाने की हो बात तो आना परिवार के साथ उड़ान बार एंड रेस्टोरेंट, लिंगराज कॉलेज के पास, बेलगावी। फोन 08312435777। एपटेक एविएशन एकेडमी बेलगाम, यहाँ हमने 13 सालों में न सिर्फ 2000 से अधिक स्टूडेंट्स को ट्रेन किया है बल्कि 90% को बेस्ट प्लेसमेंट्स भी दी है। हम साथ कई ऐसे जॉब रेडी कोर्सेज भी ऑफर कर रहे हैं जो ग्लैमरस होने के साथ काफी प्रॉमिसिंग भी है। आज कई टॉप हायरिंग कंपनीज की नजर हमारे स्टूडेंट्स पे है और वो इसलिए है, जहां कई कोर्सेज सिर्फ स्किल्स सिखाते हैं, हम 6 एज एडवांटेज से लाइफ स्किल्स सिखाते हैं जो उन्हें इन कोर्सेज के साथ लाइफ टाइम करियर के लिए तैयार करते हैं। अगर आप तैयार हैं इंडस्ट्री रेलेवेंट स्किल्स के लिए, हम तैयार हैं आपका फ्यूचर बदलने के लिए। एपटेक एविएशन एकेडमी बेलगाम। विरामानंतर आपले स्वागत। शहापूर मधील बँक ऑफ इंडिया सर्कल पासून ओल्ड पीबी रोड पर्यंत रस्ता करण्यासाठी महानगरपालिकेकडून घरे, पोलीस क्वार्टर्स आणि झाडे हटवण्याचे काम करण्यात येत आहे। बँक ऑफ इंडिया सर्कल पासून ओल्ड पीबी रोडला जोडणारा रस्ता करण्याच्या कामाला गती आली आहे। शहरातील शहापूर मधील बँक ऑफ इंडिया सर्कल येथील पोलीस क्वार्टर्स पाडली जात आहे, त्याचबरोबर रस्ता करण्याच्या जागे असलेली घरेही महानगरपालिकेकडून पाडली जात आहेत। शहरातील अनेक रस्ते करण्यास महानगरपालिकेकडून मध्ये असलेली घरे, दुकाने सर्व काही पाडण्यात आले होते। तीच योजना आता महानगरपालिकेने कायम ठेवली असून बँक ऑफ इंडिया सर्कल पासून ओल्ड पीबी रोड करण्यासाठी जोरदार कार्य केले जात आहे। रस्ता रुंद करण्यासाठी जागेवरील सर्व काही हटवण्यात व पाडण्यात आले आहे। शहरातील जिल्हा पंचायत सभाभवन येथे महसूल मंत्री आर अशोक यांनी बैठक घेतली असून अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले। नुकत्याच पडलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी महसूल मंत्री आर अशोक हे बेळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते।
यावेळी त्यांनी जिल्हा पंचायत मध्ये अधिकाऱ्यांची बैठक घेऊन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तसेच घरे पडलेल्या कुटुंबियांना 2 महिन्याच्या आत नुकसान भरपाई द्यावी असा आदेश दिला आहे. सरकारने प्रत्येक जिल्ह्यासाठी राखीव निधी ठेवला आहे. त्या निधीचा वापर तातडीने करून प्रत्येकाला नुकसान भरपाई मिळावी यासाठी सर्वे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी असे त्यांनी सांगितले आहे. जिल्हा पंचायत मध्ये झालेल्या बैठकीला महसूल मंत्री आर अशोक यांच्यासह पालकमंत्री रमेश जारकीहोळी, जिल्हा पंचायत अध्यक्ष आशा ऐहोळे, विधानसभेचे उपसभापती आनंद मामणी, जिल्हाधिकारी एम जी हिरेमठ उपस्थित होते. पावसामुळे 96,590 हेक्टर मधील पिकांचे नुकसान झाले आहे तर 3,727 घरांची पडझड झाली आहे. त्या सर्व शेतीचा सर्वे करावा तसेच त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी असे त्यांनी सांगितले आहे. ಬೆಳಗಾವಿಗೆ ನಾವು ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇವತ್ತು ಪ್ರಮುಖವಾಗಿ ನನ್ನ ಉದ್ದೇಶ ಇರತಕ್ಕಂಥದ್ದು ಪ್ರವಾಹದಿಂದ ಯಾರು ಮುಂದಿದ್ದಾರೆ ಅವರಿಗೆ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಎಲ್ಲ ಸವಲತ್ತುಗಳು ಹೋಗಬೇಕು ಅನ್ನೋದು ಸಭೆ ಕರೆದಿರೋದಕ್ಕೆ ನಾನು ಈಗ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ವರದಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ರಿಟರ್ನ್ ಸ್ಟೇಟ್ಮೆಂಟ್ ಏನೇನು ಆಗಿದೆ ಅನ್ನೋದನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಇದರ ಅದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಹಿತಿ ನಮ್ಮ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳ ಹಲವಾರು ಪ್ರಶ್ನೆಗಳನ್ನು ಕೇಳಿದೆ. ಕಳೆದ ಬಾರಿ ಕೊಟ್ಟ ಮನೆಗಳೇ ಇನ್ನೂ ನೀವು ಫಿನಿಷ್ ಮಾಡಿಲ್ಲ. ನಾವು ಈ ಬಾರಿ ಇಷ್ಟಿಷ್ಟು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಅಂತ ನಾವು ಹೇಳಿದಾಗ ಕಳೆದ ಬಾರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಕಳೆದ ಬಾರಿ ಎಷ್ಟು ಬೆಡ್ಡಲ್ಲಿ ಮನೆ ಬಿದ್ದಿದೆ 1,00,000 - 3,00,000 ಈ ಥರ ಒಂದೊಂದು ಕಂತನ್ನು ನಾವು ಕೊಡ್ತೀವಿ. ಫಸ್ಟ್ ಸ್ಟೇಜಲ್ಲಿ ಎಷ್ಟಿದೆ, ಸೆಕೆಂಡ್ ಸ್ಟೇಜಲ್ಲಿ ಎಷ್ಟಿದೆ, ಥರ್ಡ್ ಫೋರ್ತು ಫಿಫ್ತ್ ಎಷ್ಟಿದೆ ಹೇಳಿದ್ರೆ ಪ್ರಗತಿ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ. ನಮ್ಮ ಪ್ರಗತಿ ಏನು ಅನ್ನೋದು ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ. ಅದು ಬಹಳ ಮುಖ್ಯ. ಈಗ ಮತ್ತೆ ನಾವು ಕೊಡ್ತೀರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ವಿ. ಜನಕ್ಕೆ ಒಂದು ವಿಶ್ವಾಸ ಬರಬೇಕಲ್ಲ. ಕಳೆದ ಬಾರಿಯೇ ನೀವು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಜನಕ್ಕೆ ಹೆಂಗೆ ವಿಶ್ವಾಸ ಬರ್ತದೆ? ಆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಅಲ್ಲಿಂದಾನೇ ಶುರು ಮಾಡಿ ಕಳೆದ ಬಾರಿದು, ಆಮೇಲೆ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರೋಣ. 3 ತಿಂಗಳಿಂದ ಆಮೇಲೆ ಶುರು ಮಾಡೋಣ. ಕಳೆದ ಬಾರಿ ಏನೇನಾಗಿದೆ, ಜಿಲ್ಲೆಯಕಡೆ 88 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ರಾಖೀವ್ ಠೇವಣಿ ಆಲೆ ಆಹೆ. ತ್ಯಾಮುಳೆ ಸರ್ಕಾರ ಕಡೆ ನಿಧಿಚಿ ಕಮತರ್ತಾ ನಾಹಿ. ತಾತಡಿನೆ ಸಂಬಂಧಿತಾನ ಭರಪಾಯಿ ಮಿಳಾವಿ ಯಾಸಾಠಿ ಅಧಿಕಾರ್ಯಾನಿ ಕಾಮ ಕರ್ನೆ ಗರ್ಜೆಚೆ ಅಸಲ್ಯಾಸೆ ಯಾವಳಿ ಮಹಸೂಲ್ ಮಂತ್ರಿ ಆರ್ ಅಶೋಕ್ ಯಾನಿ ಸಾಂಗಿತ್ಲೆ ಆಹೆ. ज्या कुटुंबांची पूर्ण घरे कोसळली आहेत त्या कुटुंबांना 5,00,000 रुपये तर पडझड झालेल्या घरांच्या कुटुंबियांना 50,000 रुपये दिले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. सध्या पाऊस कमी झाल्यामुळे पूर ओसरला आहे तरी देखील स्थलांतरित केलेल्या कुटुंबियांनी माघारी फिरणे कठीण आहे. त्यामुळे जोपर्यंत पूर्ण पूर ओसरत नाही तोपर्यंत त्यांची सर्व काळजी जिल्हा प्रशासन घेईल असे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी एम जी हिरेमठ यांनी आपले विचार मांडले आहेत. ಆ ರೀತಿಯಂಥದ್ದು ಯಾವುದೂ ಆಗಿಲ್ಲ ಸರ್. ಆದರೆ ಹುಕ್ಕೇರಿ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಹಳ್ಳ ಬಂದು ಜಾಸ್ತಿ ಮಳೆಯಾಗಿ ಹುಕ್ಕೇರಿ ಪಟ್ಟಣಕ್ಕೆ ಸೀಮಿತವಾಗಿ ಅಲ್ಲಿ ನೆರೆ ಹಾನಿ ಆಗಿತ್ತು ಸರ್. ಒಂದು ಮಾನವ ಹಾನಿ ಕೂಡ ಅಲ್ಲಿ ಆಗಿತ್ತು ಸರ್. ಅದರ ಪರಿಹಾರವನ್ನು ಕೂಡ ಅಲ್ಲಿ ಶಾಸಕರ ಜೊತೆ ಸೇರಿ ನಮ್ಮ ತಹಸೀಲ್ದಾರರು ಅವರಿಗೆ ನೀಡಿದ್ದಾರೆ ಸರ್. ಈಗಾಗಲೇ ಒಟ್ಟಾರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಜಾನುವಾರು 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಇರುತ್ತೆ. ಬಟ್ ನಮಗೆ ಪ್ರತಿ ತಾಲೂಕಿಗೆ ಒಬ್ಬ ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದ ಅಧಿಕಾರಿಗಳನ್ನು ನಾವು ನೋಡಲ್ ಅಧಿಕಾರಿಯಾಗಿ ನೇಮಕ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಸರ್. ಒಟ್ಟಾರೆ ಆಗಸ್ಟ್ನಿಂದ ಹಿಡಿದು ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಮಾನವ ಹಾನಿ 4 ಆಗಿದ್ದೇವೆ ಸರ್. 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿದಂತೆ 20 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅವರಿಗೆ ನಾವು ವಿತರಣೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಸರ್. ಜಾನುವಾರು ಹಾನಿಗಳು ಒಟ್ಟಾರೆ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ 13 ಆಗಿದೆ ಸರ್. ಅದರ ಪ್ರಕಾರ 2,65,000 ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಸರ್. ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಒಟ್ಟಾರೆ ಆಗಸ್ಟ್ನಿಂದ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಹಿಡಿದು ಪೂರ್ಣವಾಗಿ ಹಾನಿಯಾದ ಮನೆಗಳು 677 ಇದಾವೆ ಸರ್. ಭಾಗಶಃ ಹಾನಿಯಾದ ಮನೆಗಳು 3,942 ಇದಾವೆ ಸರ್. ಸೊ ಒಟ್ಟಾರೆ ಮನೆಗಳು ಹಾನಿಯಾದದ್ದು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸರ್ 4,619 ಈ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಆಗಿದ್ದಾವೆ ಸರ್. ಕೃಷಿ ಚಟುವಟಿಕೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ 100ಕ್ಕೆ 100ರಷ್ಟು ಬಿತ್ತನೆ ಆಗಿದೆ ಸರ್. ಹಾಗೆ ಹಾರ್ಟಿಕಲ್ಚರ್ ಕೂಡ 100ರಷ್ಟು ಬಿತ್ತನೆ ಆಗಿದೆ ಸರ್. ಮತ್ತು ನಾವು ಆಗಸ್ಟ್ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಸುಮಾರು 19 ಪರಿಹಾರ ಕೇಂದ್ರಗಳನ್ನು ತೆರೆದಿದ್ದೇವೆ ಸರ್. ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಪರಿಹಾರ ಕೇಂದ್ರಗಳು ಇಲ್ಲ ಸರ್. ನಮ್ಮ ಕೃಷಿ ಬೆಳೆ ಹಾನಿ ಆಗಸ್ಟ್ ತಿಂಗಳಲ್ಲಿ 96,500 ಹೆಕ್ಟೇರ್ ಆಗಿದೆ ಸರ್. ತೋಟಗಾರಿಕೆ ಬೆಳೆ ಹಾನಿ 5,934 ಹೆಕ್ಟೇರ್ ಆಗಿದೆ ಸರ್. ಪರಿಹಾರ ತಂತ್ರಾಂಶದಲ್ಲಿ ನಾವು ಈಗಾಗಲೇ 87,862 ಹೆಕ್ಟೇರ್ನ ಈಗಾಗಲೇ ನಾವು ತಂತ್ರಾಂಶದಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಸರ್. ನಮ್ಮ 2020 ಸಾಲಿನಲ್ಲಿ ಅತಿವೃಷ್ಟಿ ಪ್ರವಾಹದಿಂದ ಉಂಟಾದ ಬೆಳೆ ಹಾನಿಗೆ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ 14,067 ರೈತರಿಗೆ ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ 6,42
ಲಕ್ಷ ಪರಿಹಾರವನ್ನು ನೇರವಾಗಿ ರೈತರ ಬ್ಯಾಂಕ್ ಖಾತೆಗಳಿಗೆ ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಸಂದಾಯವನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಸರ್. ಮೊನ್ನೆ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಎರಡು ದಿವಸದ ಹಿಂದೆ ಇದನ್ನು ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಇದನ್ನು ಅಪ್ರೂವಲ್ ಮಾಡಿದರು ಸರ್. ಅದರ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಗೆ 14,000 ರೈತರಿಗೆ 6,47,00,000 ಈಗಾಗಲೇ ಅವರು ನೇರವಾಗಿ ಅವರ ಅಕೌಂಟ್ಗೆ ಜಮಾ ಆಗಿದೆ ಸರ್. ಇನ್ನೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಪರಿಹಾರ ತಂತ್ರಾಂಶದಲ್ಲಿ ಆಕಾಶದಲ್ಲಿ ಪೂರ್ತಿಯಾಗಿ ನಾವು ಎಲ್ಲ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಸರ್. ಆ್ಯಸ್ ಆ್ಯಂಡ್ ಮ್ಯಾನ್ ಅದು ಅಪ್ರೂವ್ಡ್ ಆದ್ರೆ ನಾವು ಪೂರ್ತಿಯಾಗಿ ಹಣವನ್ನು ಅದಕ್ಕೆ ಡೈರೆಕ್ಟ್ ಬೆನಿಫಿಟ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಮುಖಾಂತರ ನೇರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಹಣ ಹೋಗುತ್ತೆ ಸರ್. ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಕೃಷಿ ಬೆಳೆ ಹಾನಿ 31,703 ಹೆಕ್ಟೇರ್ ಆಗಿದೆ ಸರ್. ತೋಟಗಾರಿಕೆ ಬೆಳೆ ಹಾನಿ 1,466,091 ಹೆಕ್ಟೇರ್ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಕೃಷಿ ಬೆಳೆ ಹಾನಿಯಾಗಿದೆ ಸರ್. ಮತ್ತು ತೋಟಗಾರಿಕೆ 8,060 ಹೆಕ್ಟೇರ್ ಇಷ್ಟು ಬೆಳೆ ಹಾನಿಯಾಗಿದೆ ಸರ್. ನಮ್ಮ ಆಗಸ್ಟ್ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಸರ್ವೆ ಎಲ್ಲ ಮುಗಿಸಿದ್ದಾರೆ ಸರ್. ಈಗ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ತಿಂಗಳದ್ದು ಸರ್ವೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸರ್. ನಮ್ಮ ಜಂಟಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ತೋಟಗಾರಿಕೆ ಇಲಾಖೆ ಮತ್ತು ಕೃಷಿ ಇಲಾಖೆ ಕಂದಾಯ ಇಲಾಖೆ ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಒಂದು ತಂಡಗಳನ್ನು ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಆಗಸ್ಟ್ ತಿಂಗಳಲ್ಲೇ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಸರ್. ಅದು ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಅವರದ್ದು ಸರ್ವೆ ಮುಗಿದ ಕೂಡಲೇ ಸರ್ಟಿಫೈ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ವಿಲೇಜ್ ಅಕೌಂಟೆಂಟ್ ಕಡೆ ಅವ್ರು ಏನು ಕೊಡ್ತಾರೆ ಅವರು ಮತ್ತು मागील वर्षी घरे कोसळलेल्या कुटुंबियांना 498 कोटी रुपये देण्यात आले आहेत. काही कारणांमुळे अनेकांना नुकसान भरपाई मिळालेली नाही, मात्र त्यांनाही नुकसान भरपाई देण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्याचे महसूल मंत्री आर अशोक यांनी सांगितले आहे. त्याचप्रमाणे सरकार सर्व पद्धतीने पूरग्रस्तांना मदत करत असून प्रत्येक जिल्ह्याला राखीव निधी दिला गेला आहे असेही त्यांनी सांगितले आहे. आता पुन्हा एकदा वेळ झाली छोट्याशा विरामाचे. तुम्ही पाहत रहा KNNCT न्यूज मराठी. हॉटेल आदर्श पॅलेस आपके लिए लाए हैं फूड पार्सल और होम डिलीवरी सर्विस, ब्रेकफास्ट, लंच और डिनर, साउथ इंडियन, नॉर्थ इंडियन, तंदूरी. COVID-19 के तहत स्वच्छता और सभी नियमों का पालन. आज ही ऑर्डर कीजिए और घर बैठे लजीज खाने का मजा उठाइए. हर पार्सल के साथ एक मास्क फ्री. होटल आदर्श पैलेस, लिंगराज कॉलेज के सामने, कॉलेज रोड, बेलगावी. फोन 0831-243577 और 8884-121718. बेळगाव जिल्ह्यातील नामांकित पीपल ट्री महाविद्यालय 2007 साली शिक्षण प्रेमी जगदीश सौंदती यांच्याकडून या महाविद्यालयाचा बेळगाव मध्ये प्रारंभ. पीपल ट्री महाविद्यालयात उच्च पदवीधर शिक्षक देतात प्रशिक्षण. पहिल्यांदाच बेळगावमध्ये शिक्षण अभियान 4.0 राबवलेले पीपल ट्री हे पहिले महाविद्यालय. या महाविद्यालयातील विद्यार्थी युनिव्हर्सिटी ब्ल्यू घेऊनच जातात बाहेर. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी राज्य व राष्ट्रीय पातळीवर मिळवले आहे यश. प्रत्येक वर्षी केले जाते विद्यार्थ्यांसाठी संमेलनाचे आयोजन. पीपल ट्री महाविद्यालयात डिजिटल क्लासरूम, हायटेक कम्प्युटर लॅब व उत्तम लायब्ररीची सुविधा. येथे PUC कॉमर्स, BCA, BCOM, BBA बरोबरच 2019 मध्ये पहिले पीपल ट्री कॉलेज जे NSTC मान्यता प्राप्त हॉटेल अँड इव्हेंट मॅनेजमेंट कॉलेज आहे. महाविद्यालयामध्ये बेस्ट ट्रेनिंग रेस्टॉरंट, मॉकबार काउंटर, हाउस कीपिंग लॅब व इतर व्यवस्था आहेत उपलब्ध. गायन, नृत्य, नाटक, क्रीडा अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांना केले जाते प्रोत्साहित. 3,000 अधिक विद्यार्थी आहेत नामांकित कंपन्यांमध्ये कार्यरत. तर ऍडमिशन घेण्यासाठी भेट द्या पीपल ट्री कॉलेज, बिहाइंड रामदेव हॉटेल, नेहरू नगर, बेलगाम. कॉन्टॅक्ट 9620271868, 9901181300, 9611614687. अरे बाप रे, पहा तर कितीही गर्दी. पोतदार ज्वेलर्सचे पण कमाल आहे ना. का असू नये, 122 वर्षांपासून ग्राहकांना खरे सोने, चांगली वागणूक व प्रामाणिक सेवा जी मिळत आली आहे. म्हणूनच इंडियन ट्रेड बोर्डने सुवर्ण पदकाने सन्मानित केले आहे. असा कोणताही दागिना नाही जो इथे बनविला जात नाही. अशी कुठलीही मूर्ती नाही जी इथे बनविली जात नाही. हिरा, पन्ना,
माणिक असो वा मोती येथे सर्व काही मिळते. अशिक्षित व्यक्तीही येथे सोने चांदी खरेदीसाठी आल्यास घेतलेला दागिना व सरळ व्यवहार मिळवितो. येथे काही स्कीम नाही, डिस्काउंट नाही आणि बहुमानही नाही. सरळ सुरळीत व्यवहारच यांची ओळख आहे. या राजेशाही शोरूम मध्ये ग्राहकांच्या सुविधांसाठी वेगवेगळ्या मजल्यावर सोने व चांदीचे दागिने उपलब्ध केलेले आहेत. यांचा विश्वास हाच यांची खरी ओळख आहे. हॉलमार्कच्या सर्वात कमी वेस्टेज असलेल्या दागिन्यांचे पहिले ठिकाण म्हणजे फक्त पोतदार ज्वेलर्स बेळगाव. विरामानंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पालकमंत्री रमेश जारकीहोळींना उपमुख्यमंत्री पद देण्याची मागणी चलवादी समाजाचे जिल्हाध्यक्ष महालिंगप्पा कोलकर यांनी केली आहे. बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री रमेश जारकीहोळी यांना उपमुख्यमंत्री पद व हावेरीचे आमदार नेहरू ओलेकर यांना मंत्रिपद देण्याची मागणी, याचबरोबर चलवादी समाजासाठी स्वतंत्र विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी आयोजित पत्रकार परिषदेत चलवादी समाजाचे जिल्हाध्यक्ष महालिंगप्पा कोलकर यांनी सरकारकडे केली आहे. राज्यात भाजपाचे सरकार स्थापनेत बेळगावचे पालकमंत्री रमेश जारकीहोळी यांचे महत्वपूर्ण योगदान आहे. मुख्यमंत्री येडियुरप्पा यांच्या नेतृत्वाखाली रमेश जारकीहोळी यांना पालकमंत्री पद देण्यात आले होते व आता देखील उपमुख्यमंत्री पद देण्यात यावे असा आग्रह यावेळी करण्यात आला आहे. कर्नाटक राज्य सरकारदल्ली माननीय श्री रमेश अण्णा जारकीहोळीवर्गे जनसंपन्मूल खातेयन्नु कोट्टदक्के सन्मान्य मुख्यमंत्रीवर्गे मोदलिगे अभिनंदन सल्लिस्तीवि. ಅದಕ್ಕೆ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಹ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಹ ಅವರಾಗಿದ್ದಾರೆ. ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಈವರೆಗೆ ರಾಜಕೀಯ ಸ್ವತಂತ್ರ ದಿನದ ನಂತರ ರಾಜಕೀಯ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಇವತ್ತಿನವರೆಗೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾಗೂ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸ್ಥಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟಿರುವುದಿಲ್ಲ. ಶ್ರೀ ರಮೇಶಣ್ಣ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರು ದಲಿತ ಸಮಾಜ ಹಾಗೂ ಬಹುಜನ ನಾಯಕರಾಗಿದ್ದು ಬಡಬಗ್ಗರಿಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ದಲಿತರಿಗೆ ಭಾಳಷ್ಟು ಪ್ರಾಶಸ್ತ್ಯ ಕೊಟ್ಟು ಸಾಕಷ್ಟು ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಏನು ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀನಿ ಅಂತಂದರೆ, ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಮಂತ್ರಿಮಂಡಲ ವಿಸ್ತರಿಸುವ ಸಮಯದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸ್ಥಾನವನ್ನು ಕೊಡಬೇಕಂತ ಈ ಮೂಲಕ ನಾವು ಭಾರತೀಯ ದಲಿತ ಪ್ಯಾಂಥರ್ ಜಿಲ್ಲಾ ವತಿಯಿಂದ ಹಾಗೂ ಚಲವಾದಿ ಮಹಾಸಭಾ ವತಿಯಿಂದ ಅಗ್ರಪೂರ್ವಕವಾಗಿ ಒತ್ತಾಯಿಸ್ತೀವಿ. ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಿಗೂ ಅವರಿಗೆ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸ್ಥಾನ ಕೊಡ್ತಾರು ಅಂತ ನಾವು ನಂಬಿದ್ದೇವೆ. ಅವರಿಗೆ ಆ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸ್ಥಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರಿಂದ ಸಾಕಷ್ಟು ಕೆಲಸವನ್ನು ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ನಮಗೆ ವಿಶ್ವಾಸ ಇದೆ. ಆ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಅದರಂತೆ ಮುಂದಿನ ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ನಲ್ಲಿ ಶ್ರೀ ನೇರು ಓಲೇಕರ್ ಹಾವೇರಿ ಶಾಸಕರು, ಇವರು ದಲಿತ ಸಮಾಜದ ಇದು ಹಿರಿಯರು, ಚಲವಾದಿ ಸಮಾಜದ ಹಿರಿಯರು, ಇವರಿಗೆ ಮುಂದಿನ ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ನಲ್ಲಿ ಮಂತ್ರಿ ಸ್ಥಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರಿಗೆ ಒಂದು ಕ್ಯಾಬಿನೆಟ್ನಲ್ಲಿ ಸೇರಿಸ್ಕೋಬೇಕಂತ ನಾವು ಒತ್ತಾಯ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದರಂತೆ ಎಲ್ಲ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಎಲ್ಲ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನಿಗಮವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮದು ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನಿಗಮ ಇದೆ, ಆದರೆ ಅದರಲ್ಲಿ 101 ಕಾಸ್ಟ್ ಜಾತಿಗಳನ್ನು ಕೂಡಿಸಿ ನಮಗೆ ಸವಲತ್ತುಗಳಿಂದ ವಂಚಿತಾಗಿಬಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ ನಾವು ಚಲವಾದಿಗಳು. ಆ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನಾನು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಅಗ್ರಪೂರ್ವಕವಾಗಿ ಒತ್ತಾಯಿಸ್ತೀನಿ, ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಚಲವಾದಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನಿಗಮವನ್ನು ಹೊಸ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿ ಅದಕ್ಕೆ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ 200,00,000 ಕೋಟಿ ಬಜೆಟನ್ನು ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರು ಮಂಡನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ ಶೇಕಡ 10% ಅಂತಂದರೆ ಸುಮಾರು 20,000 ಕೋಟಿಗಳನ್ನು ಚಲವಾದಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನಿಗಮಕ್ಕೆ ಇಟ್ಟು ಚಲವಾದಿ ಸಮಾಜವನ್ನು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಚಲವಾದಿಗಳ ಎಲ್ಲ ಬೇಡಿಕೆಗಳ ಮುಖಾಂತರ ನಾನು ಭಾರತೀಯ ದಲಿತ ಪಂಥರನ್ನು ಒತ್ತಾಯಿಸ್ತೀನಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರಿಗೆ. ಇಷ್ಟು ನಮ್ಮ ಈ 3 ಬೇಡಿಕೆಗಳನ್ನು ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಯಡಿಯೂರಪ್ಪಜಿಯವರು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿ ಅದನ್ನು ನಮಗೆ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾರಂತ ನಾವು ಚಲವಾದಿಗಳು ನಂಬಿದ್ದೇವೆ. ಚಲವಾದಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಭಾಜಪಸೆ ಆಣಿ ಎಕ್ ಆಮದಾರ ನೆಹರು ಓಲೇಕರ್ ಯಾನ ಮಂತ್ರಿಮಂಡಲ ಮಂತ್ರಿಪದಾ ದರ್ಜಾ ಮಿಳಾಲಹವಾ. ಚಲವಾದಿ ಸಮಾಜಸಿ ಸ್ವತಂತ್ರ ವಿಕಾಸ ಮಹಾಮಂಡಳ ಸ್ಥಾಪನಾ ಕರಾವಿ. ಕರ್ನಾಟಕದ ಅನುಸೂಚಿತ ಜಾತಿ ಸಂಖ್ಯೆ 101 ವಾಡಲಿ ಅಸೂನ್ ಚಲವಾದಿ ಸಮಾಜದ ಲೋಕಸಂಖ್ಯಾ 50,00,000 ಅಧಿಕ ಆಹೆ. ಚಲವಾದಿ ಸಮಾಜದ ಲೋಕ ಅನುಸೂಚಿತ ಜಾತಿ ಮಧ್ಯೆ ಆರ್ಥಿಕ ಆ ಶೈಕ್ಷಣಿಕ ದೃಷ್ಟಿಯ ಮಾಗಾಸ ಅಸೂನ್ ತ್ಯಾಮುಳೆ ಸರ್ಕಾರ ಸಮಾಜಾಲ ನ್ಯಾಯ ಮಿಳವನ್ ದೇಣ್ಯಾಚ ಆಗ್ರಹ ಯಾವಳಿ ಕರಣ್ಯಾತ ಆಲಾ ಆಹೆ. ಯಾವೇಳಿಯ ಪತ್ರಕಾ ಪರಿಷದೇ ದುರ್ಗೇಶ್ ಮೇತ್ರಿ, ಸಾಹಿನಾಥ್ ಕೋಲ್ಕರ್, ಕವಿತಾ ಕೋಲ್ಕರ್ ಯಾಂಚಸಹ ಅನ್ಯ ಉಪಸ್ಥಿತ ಹೋತೆ. आता पुन्हा एकदा नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर.
शहरातील चन्नम्मा सर्कल पासून गणपती गल्लीपर्यंतच्या रस्ता डांबरीकरणाला सुरुवात. आमदार अनिल बेनकेने दिली कामकाजाला चालना. डेकोरेटेड लाईट बसवण्याच्या कामकाजालाही करण्यात आली सुरुवात. सौदत्ती तालुक्यातील सोगल सोमनाथ देवस्थान झाले जलावृत. सौदत्ती मध्ये मुसळधार पावसाने लावली जोरदार हजेरी. सोगल सोमनाथ मंदिर परिसरात ओसंडून वाहत आहे पाण्याचा प्रवाह. शहापूरमधील बँक ऑफ इंडिया सर्कल पासून ओल्ड पीपी रोड पर्यंतच्या रस्ता निर्माण कामकाजाला गती. महानगरपालिकेने हटवली रस्त्याजागी असलेली घरे. लवकरच होणार रस्ता निर्माण कामकाजाला सुरुवात. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा KNN सिटी न्यूज मराठी.